सुजावल खान असांजा सब घट रास्ता बंद करा छॾिया आहिनि। असांजे चारों तरफ़ हथियार बंद बीहारे छॾिया अथसि। मुखबरी करे रोज़ रोज़ असांजा कई साथी गिरफ्तार ऐं मारे छॾिया अथसि। पर हाणे पानी सिर तां गुज़री चुको। तोखे हाणे मरणो ई पवंदो रईस सुजावल खान, मरणो ई पवंदो, मरणो ई पवंदो। वरी वरंदियूं बहारियूं वरी वसंदा वरी आया अंगण ते खुशियुनि भरिया ॾींहं से आहिनि शींहं से आहिनि शींहं जिन तोरियो गॾु दुखनि सां साथी सिंध जा हरी अचो अचो, सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो, अचो त गॾिजी कोल पारियूं हिन धरतीअ जी सूंह सवारियूं। अचो त गॾिजी कोल पारियूं हिन धरतीअ जी सूंह सवारियूं। घुमिरू पायो गीत गायो, घुमिरू पायो गीत गायो, ख़ूब ख़ुशी सां नचो नचो। सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो, सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो। फसल आहे अन्न उपायो, मेलो मोहब्बत जो तमचायो। सिंध जा साथी ओ सिंध जा हरी, सिंध जा साथी ओ सिंध जा हरी। फसल आहे अन्न उपायो, मेलो मोहब्बत जो तमचायो। घुमिरू पायो गीत गायो, घुमिरू पायो गीत गायो, रही दो बचो बचो। सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो, सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो। साथी सिंध जा हरी अचो अचो, सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो। अजरक टोपी शान असांजो, मेहमान नवाज़ी मान असांजो। सिंध जा साथी ओ सिंध जा हरी, सिंध जा साथी ओ सिंध जा हरी। अजरक टोपी शान असांजो, मेहमान नवाज़ी मान असांजो। सुरह दोदा सिंध सा पंहिंजो, सुरह दोदा सिंध सा पंहिंजो, प्यार आहे सचो बचो। सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो, सिंध जा साथी सिंध जा हरी अचो अचो। अचो त गॾिजी
लॻी सूंह सवारियूं झुमुर पायूं गीत गायूं झुमुर पायूं गीत गायूं ख़ूब खुशी सां नचो नचो सिंध जा साथी सिंध जा हारी अचो अचो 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 सो भजनो पियो अचनि वधायो वधाई रईस सिजावल खान ज़मीन ते आयो अथव। ख़बर पक्की आहे नहीं सा? पक्की आहे। हलो सुजावल खान घणा ॾींहं मस्ती कई अथई मरण लाइ तयार थी वञ। तू छा मारींदे बुज़दिल? अॼु तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾींहुं आहे सुजावल। कमदार सावण खान ही तो छा कयो? मूंखे बचाइण लाइ तो पंहिंजी जान ॾेई छॾी। मां मरी वियुसि त ख़ैरु आहे पर जेकर तव्हां खे कुझु थियो त सॼो ॻोठु यतीम थी वेंदो। न सॼो कमदार ॻोठु यतीम थी वेंदो। सॼो ॻोठु यतीम थी वेंदो। न कमदार सॼो ॻोठु अच्छा तुंहिंजे मरण सां सॼो ॻोठु यतीम थी वेंदो। करू त पोइ थियण ॾे यतीम सॼे ॻोठ खे। ही वटि रईस इच्छा थी वियो। बस हैदर जी मां शायद किस्मत में यही लिखिलो। बाबा न रईस न बाबा कम हैदर जी मां अॼु मूंसां हिकु वाइदो कर। कमदार जे मासूम पुट खे अॼु ॾींहं खां पोइ पंहिंजो पुट करे सम्झा। तूं इहे समझ ॾींहं खां पोइ
तुझा बाप तो है ना हुआ तो दिखे अरे नौकर आओ मुझे कपड़ा छो पाता है हैदर अनवर तुझो भाई न मां ही मुझो भा ना है मां अकेलो ही तुझो पुटाया ही मुझे नौकर पुटाए ही मुझो नौकर है हैदर तुझी जबान देखी थी बे वजे हाल मां तुझे का गुस्ताखी बर्दाश्त न करदस तो बुद्ध मां मां बहन नौकर के पे भा बर्दाश्त कौन करदस बेशरम छो मारियो तू मुझे पुटिके अनवर जेतरो हिन तोखे मारियो ओतरो तू भी हिन के मार ही मुझो नौकर है ही मोसा गालायन सो सके तो मुद हथ जा खड़ दो हैदर बदतमीज गुस्ताख मां मां ने के पे भा बर्दाश्त न करदस रेसाणी मां खैर का है हेडे तूफान में तो हम घुरायो है हे तूफान तो कुछ भी ना है जेको तूफान मुझे घर में आयो है हैदर जे पी जासो किथे टूटी ना वने यो सोचे हम परेशान आयो पर मां हौसलो ना हरदस आई उसूलन के टूटन कोने दिंदस हारे सियाणी हौसलो हारण सां माण्हू जंग हारे वेंदो आहे मां पंहिंजी ममता जे सीने ते पत्थर रखी पंहिंजे मुड़ुस सां कयल वादा निभाईंदसि दीन मोहम्मद तू हैदर खे हितां परे वठी वञ जेसी ताईं हू सुधरी न वञे हुनजो गुरूर टुटी न वञे तेसी ताईं हुनखे मूं वटि वठी न अचिजा दीन मोहम्मद पत्थर खे हीरो ठाहिण लाइ हैदर सां जेको करणु चाहीं करी सघी थो तोखे मुंहिंजी तरफ़ां इजाज़त आहे चाचा दीनू मां रात हवेली में सुतलुस इते की आयस आऊं तोखे बेहोश करे रेसाणी हुक खां खणी आयो आहियां हाण तोखे हिते ई रहणो आहे ही ज़मीन जेका पई आहे गैर आबाद पंहिंजी मेहनत करे तोखे आबाद करणी आहे ऐं हू पैसे को ॾियर न मां हिते रहंदस न ई को कम कंदस वीर होते तू भजण में चाही हितां नथो पढ़ी सघी छो त तुंहिंजो ॻोठ हितां कई 100 मील परे आहे मां तुझा टोटा रोके सदस दुआ कर पंहिंजी मौत बि न मरां छो त तुंहिंजी एतिरी ज़मीन आहे तोखे का ख़बर कान पवंदी अगरि आउं मरी वियसि तूं टकर हणी मरी वेंदे मगर पंहिंजी ज़मीन कोन ॻोल्हे सघंदे पर मूंखे तू हितां घर कॾहिं वठी हलंदे जॾहिं महिनत करे करे तुंहिंजो गुरूर ख़तम थींदो ऐं जेसी तुंहिंजे अंदर जो इंसान न जाॻंदो अनवर खे पंहिंजो नौकर न पंहिंजो भाउ मञंदे इन जो मतलब त अम्मा अनु दा चिड़ी मो घरा कढियो आहे
मुंहिंजा दिलबर वाह, धमाका ही धमाका, मार खाइण वारनि जो भलो थिए ऐं मारन वारे मुंहिंजे दिलबर जो खैर। असांजे बंदीअ ते कब्ज़ो कयो अथई, ॿियो माण्हू थो मारी। जे नौकर मुंहिंजी मां जो पुटु बणिजी मुंहिंजी सॼी जागीर ते कब्ज़ो करे सघे थो त पोइ मूं तव्हांजे थोरे ज़मीन जे टुकड़े ते कब्ज़ो करे को वॾो ॾोह न आहे कयो। वञो तव्हां टरी वञो, न त ज़मीन में दफ़न करे छॾींदोसांव। हितां हलण वारी ॻाल्हि कयो, सफ़ा गरम अथव। जे मथां मींहं बि पवे न त बि कोन थधो थींदो। हलो हलो हाणे। बाबा अची वियो। हैदर, तोखे तुंहिंजी मां घुरायो आहे। मां सज़ा पूरी थी वई? सज़ा न हैदर, मां त पंहिंजो औलाद खे इहो ॿुधाए त हलणो कॾहिं आहे? सुभाणे हलणो आहे, सुबुह जो सवेर हलणो आहे, पंधु परे आहे। हाणे तूं वञी थो सघीं? हाणे त मौजू ही मौजू हूंदे मुंहिंजा दिलबर, तूं हुते वञी रईस थींदे। पोइ हुते वञी मूंखे विसारींदे ते न। हिते कहिड़ो तोखे मूं यादि कयो आहे जो उते वञी तोखे विसारे छॾींदुसि? हल कूड़ा, मूंखे ख़बर आहे तुंहिंजी दिल मरियम मरियम चवंदी आहे। मरियम, मुंहिंजी दिल त दुश्मन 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 चवंदी आहे। सबर खां कमु वठि मामी, हैदर अची वेंदो। अम्मा कीअं सबर थिया? औलाद खे ॾिसण लाइ दिल धड़के पियो, अखियूं हुन लाइ तड़पनि पियूं। हिकु हिकु घड़ी साल बराबर थी लॻे। अल्लाह ख़ैर करे, छो देरि कई अथसि? एसि ताईं त अचणु खपे। हा मामी, तूं एतिरो परेशान न थी, अञा एतिरो टाइम न थियो आहे, हू अची वेंदो। मुंहिंजो जिगर हैदर अची वियो। अची वियो? हा। अल्लाह हयाती दे। पत्थर बणिजी छो बीठो आहीं? कोन सुञाणे? मां तुंहिंजी मां आहियां। तूं ख़ुश आहीं हैदर? हैदर पंहिंजे भाउ अनवर खां कोन मिलंदे? मां नंढे हूंदे खां तुंहिंजी राहूं ॾिसंदो अचां हैदर। ही ॿाहूं तोखे सीने सां लॻाइण लाइ तरसी रहियूं आहिनि। रईस, तव्हांजो ही कमरो आहे। छो? हुते केरु रहंदो आहे? हुते रईस अनवर ख़ान रहंदो आहे। मां मर्ज़ीअ जो मालिक आहियां। जिते मुंहिंजी दिलि चवंदी मां उते ई रहंदुसि। 20 सालनि में तूं हैदर खे ज़रो बि न बदिलाए सघे थी मोहम्मद? साईं, मूं 20 साल में वॾी कोशिशि कई, मगर अॼु ख़बर पई हैदर पत्थर जो पत्थर। मुंहिंजी दावा आहे अम्मा त इहो पत्थर में ज़रूरु थींदो। तुंहिंजो प्यार हैदर खे ज़रूरु बदिलाईंदो। जेकॾहिं कोई बि न बदिलियो त मां पाण मैदान में ईंदसि। तव्हां पुछंदो त मां केरु आहियां? मां आहियां दीन मोहम्मद जी धीउ।
इहो घोड़ो हेॾे काहे आ? हिन घोड़े ते रईस अनवर खान खां सवाइ ॿियो केरु न चढ़ंदो आहे। इन घोड़े ते रईस अनवर खां सवाइ ॿियो केरु कोन चढ़ंदो आहे। जे तव्हांखे वक़्तु भुलाए विधो आहे त पोइ ॿुधो, हिन जागीर जो मालिक मां आहियां, मां। अॼु खां पोइ मुंहिंजो हुकुम हलंदो। घोड़ो काहे हेॾे ओए? ही घोड़ो अनवर का सवा के चढ़ण ही न ॾींदो आहे। तोखे कंहिं चयो त तूं हिन घोड़े ते चढ़? निमक खाई असांजो ऐं सवारी करण जी नौकरनि खे मां तुंहिंजा टोटा टोटा करे छॾींदुसि। हथ के रोक हैदर, ही बेज़बान जानवर आहे। हिन वीचारे खे भला कहिड़ी ख़बर नंढियूं नंढियूं ॻाल्हियुनि जी। बक न करो नौकर, तो मुंहिंजी हर शइ खे कंट्रोल में करे छॾियो आहे। हर कंहिंखे मुंहिंजो दुश्मन ठाहे छॾियो अथई। पर यादि रखो, मुंहिंजो केर बि कुझु नथो बिगाड़े सघे। तोखे ग़लतफ़हमी थी आहे हैदर। भला तुंहिंजे हुकुम खे केरु न मञंदो? बक न नौकर, नौकर थी मूंखे अकुल न सेखार। मां पंहिंजे रस्ते जी हर दीवार खे टोड़ण ॼाणां थो ऐं उन जी शुरूआत अॼु मां तोखां कंदुसि। हथ रोक हैदर, हथ उन ते खण जेको हथ खणी ॼाणे। अगर एतिरो ई नाज़ आहे न तोखे पंहिंजी ताक़त ते, त वञी बादल सां विड़, जेको हिन तरह जो वॾो पहलवान आहे, त तुंहिंजो मथो चङी तरह रंगे। अहिड़ो को मां पुटी न आहे ॼणियूं जेको हैदर जो मथो रंगे। जे तानू ॾिनो अथई त पोइ कन खोले ॿुध। अॼु खां पोइ हिन तरह जो पहलवान बादल न पर हैदर हूंदो, हैदर। हल तूं बि हाणे। जवान अलाह जे नाले जो ॾे ख़ैरात। अलाह तुंहिंजी सिर मां बरकत कंदो। अलाह तोखे कोसो वाह न ईंदो। अलाह जे नाले जो बाबा। इहा बदवा न ॾे फ़कीर, अचे ही ख़ैरात वठ। हाणे जॾहिं बि मुंहिंजे लाइ दुआ घुरी त इहा दुआ घुरजांइ त सॼी ज़िंदगी मुंहिंजी झेड़नि में गुज़रे। अहिड़ो को मां पुट ॼणे जंहिंखे मूं जेतिरी ताक़त हुजे, जंहिंसां विढ़ण में मूंखे मज़ो अचे। पोड़े पी जो दिल्ली सफा करार करे छे बा। आकड़ियल डोड़ तुंहिंजी, बरंदड़ अखियूं तुंहिंजूं, उॾाम दो थो अतीं, उॾाम दो थो अतीं, ॼण का वॾी बला आहीं तूं। ओए उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं न कर। इहो ॿुधाए त बादल तुंहिंजो नालो आहे? मुंहिंजो नालो तोखे सुठो थो लॻे त तूं ई रखे छॾ। मां को ॿियो नालो रखे छॾींदुसि। ओए मां तुंहिंजो नालो रखण न पर मिटाइण आयो आहियां। लगे थो त अॼु ताईं तोखे को जवान टकरियो न आहे। पोइ तूं ई टकरिजी वञ त पोइ होशियार थी वञ। न विड़ो पुट, न विड़ो। बुजुर्ग परे थी वञ मूंखां। थी बाबा परे थी। साहब थी बाबा मूंखे न विड़ो, न चुप कर। मां हिन जे कंध ते लत रखी पंहिंजी जीत जो ऐलान कंदुसि। इहो मुंहिंजो ज़िद आहे। जेकॾहिं बाबा या तुंहिंजी ज़िद आहे त ही मुक़ाबलो तो खटियो ही मुक़ाबलो। बाबा चुप कर। चल मूंखे बाबा न बाबा हल न विड़ो सारे।
छा थो कर रब जो वास्ते ये न करदा अरे थिएता न हिपा हुजू न किसा विड़जू इहो छा थो करी इहो अकुल पाण वटि वञ बाबा जेको बहादुरनि खे बुज़दिल ऐं गैरतमंदनि खे बेगैरत बणाए छॾे। न बादल पुट तो मूंखे ग़लति सम्झो आहे। हैदर रईस सिजावल खान जो पुट आहे ऐं रईस सिजावल खान जा असांजे मथां वॾा थोरा आहिनि। उन असांजे ॻोठ जी न्याणी जी इज़त बजाए असांजे मथां एहसान कयो हुयो। पर इन ॻाल्हियुनि जो पनवाणी सां कहिड़ो तालुक कहिड़ो रिश्तो? इहो सही आहे पर मूंखे ख़बर पई आहे त हैदर तमामु ख़तरनाक माण्हू आहे। उहो माण्हू खे माण्हू कोन थो सम्झे पुट, माण्हू खे माण्हू कोन थो सम्झे। त पोइ पंहिंजे हिकिड़े ई पुट खे नक में कोको कननि में वालियूं ऐं मथे ते रो रखे घर में विहाए छॾ बाबा। तूं सोच बादल पुट, उहे वॾा माण्हू आहिनि, उन्हनि वटि असलो पैसो ऐं माण्हू आहिनि। असां ग़रीब आहियूं, उन्हनि सां मुक़ाबिलो नथा करे सघूं बादल पुट, मुक़ाबिलो नथा करे सघूं। त पोइ ही मुंहिंजो फ़ैसिलो ॿुध बाबा, मां कंध हेठि करे नथो घुमी सघां। कॾहिं बि मुंहिंजे रस्ते ते न अचिजांइ बाबा, कॾहिं बि मुंहिंजे रस्ते ते न अचिजांइ। हाँ मां, अल्लाह ख़ुशि रखंदे। तूं मूंखे सुठी थी लॻी। दुआ कर हैदर सुधरी वञे त पोइ मां तव्हांजी शादी कराए छॾंदसि। दीदी साईं, कंहिंजी शादी ॻाल्हियूं पियूं थियनि? अच दीन मोहम्मद अच। अच्छा बाबा। अदा मरियम ऐं हैदर जी शादी जी ॻाल्हि पई कयां। अम्मा, इहा त ख़ुशी जी ॻाल्हि आहे। अगरि ईअं थियो पोइ अलाह खां ॿियो छा घुरंदसि? अलाह खे मुंहिंजी सभु उमेदूं पूरियूं कयूं आहिनि। हाणे आउं तव्हांखे मोकिलण आयो आहियां हज ते। अम्मा, हाणे मुंहिंजी धीउ मर मुंहिंजी पहाड़ ते हुजे, हीउ अलाह जे हवाले तव्हां। अदा ही तुंहिंजी न, हाणे मुंहिंजी धीउ आहे। आउं हिनजी ऐं हैदर जी शादी कराईंदसि, पोइ अनवर ऐं ज़ेबू जी शादी कराईंदसि। ॿुधाए अनवर, कहिड़ी ख़ुशख़बरी ॿुधाइण थो चाहीं? ॿुधायां? हा ॿुधाए न। हीअं न वरी कॾहिं? न ॿुधाए न, मूंखे कहिड़ी ॻाल्हि आहे ॿुधाए। पोइ ॿुध, अम्मा तुंहिंजो मुंहिंजो रिश्तो पको करे तुंहिंजे मुंहिंजे दिलि जो टाको फिट करे छॾियो आहे। वाकई सच थो चईं? सच, 100% चङो, हाणे आउं हलां थो। कम हर वक्त कम। छा कम तोखे मूंखां वधीक आहे? जीअं तूं मुंहिंजी ज़िंदगी आई न, तीअं कम मुंहिंजी इबादत सां। चङो, आउं हलां थो। अलाह भाई। ज़ेबू, या अल्लाह ख़ैर। ज़ेबू, तो मूंखे बादल जो तानू ॾिनो हो। बादल खां त मां मुक़ाबिलो खटे आयुसि, पर तूं मूंखे इहो ॿुधा त तूं हिते अनवर सां छा पे करीं? मां तुंहिंजो मतिलबु न सम्झियसि। तूं उन सां बीठी हुईं जेको नौकर आहे असांजो। हू नौकर न, पुटु आहे तुंहिंजी माउ जो। पुटु उहो हूंदो आहे जेको माउ जे पेटा ॼमे। हू नौकर आहे, खाक आहे असांजी जुतीअ जी। जेकॾहिं तूं मुंहिंजी भेण हुजी हा त तोखे इते ई ख़तम करे छॾिया हा, पर पुफीअ जी धीउ आहे, इन करे चवां थो त पंहिंजा कदम इते ई रोक। इहो कॾहिं बि नथो थी सघे। ईअं ई थींदो। इन लाइ त कॾहिं बि सोन मिटी नाहे थी ऐं मिटी सोन नाहे थी। महल महल थींदो आहे, झूपड़ी झूपड़ी थींदी आहे। पंहिंजा मिसाल पाण वटि रख। हैदर, तुंहिंजी दिलि तमामु नंढड़ी आहे। ज़ेबू, जेकॾहिं तूं मुंहिंजे खानदान ते दाग लॻाइण खां बाज़ न आईं त मां तुंहिंजा टोटा टोटा करे छॾींदुसि। पोइ हर टोटे मां
सिर्फ अनवर जो आवाज ईंदो, सिर्फ अनवर जो। ज़ेबू तोखे अम्मा सॾायो आहे, घर हली आ। अम्मा जेकॾहिं कंहिं कुते खे मोकिले हा न त उन सां हली वञा हा, पर मां तोसां न हलंदुसि। तूं यार मूंखे पंहिंजी माउ जो कुतो ई सम्झ, घर हली आ। तूं कुते खां बदतर आहीं। तूं हलियो वञ, मां पाण ईंदुसि। हल हितां हल। पंहिंजी भाउ जी सिफारिश खणी अचण वारा सॼण, महफ़ूज़ तुंहिंजी जान बि न रहंदी। पर ज़ेबू मूंखे इहो वेरी ॾाढो प्यारो आहे। तुंहिंजे प्यार त उनजा हौसला वधाया आहिनि। जे अञा बि उनखे सज़ा न मिली त उनजो गुरूर वधंदो वेंदो ऐं उनजा हथ बेकाबू थींदा वेंदा। जॾहिं रेलगाॾी पटरी तां लही वेंदी आहे न त पोइ उनखे वापसि पटरी ते आणण लाइ वॾा जतन करणा पवंदा आहिनि। रेल पटड़ी ते तेसी ताईं न चढ़ंदी जेसी ताईं उनजी मरम्मत न थींदी। पर ज़ेबू उनखे सज़ा ज़रूर ॾींदी। त पोइ सज़ा ॿुधाइण खां पहिरीं इहो यादि रखजांइ, धक हैदर खे लॻंदो, पीड़ मूंखे थींदी, मूंखे। इंसाफ़ इंसाफ़ आहे, कसूर कसूर आहे। हैदर ज़ेबो ते हथ खणण जो कसूर कयो आहे। ज़ेबो, तुंहिंजो मुजरिम तुंहिंजे साम्हूं बीठो आहे। हिनखे मुंहिंजो पुटु सम्झी माफ़ न कजांइ। मुंहिंजी इजाज़त आहे, तूं हिनखे सज़ा ॿुधाए। चुप छो थी वई आहीं? गूंगी छो थी वई आहीं? सज़ा ॿुधाए। तुंहिंजी सज़ा ॿुधाइण सां मुंहिंजो कुझु बि न बिगड़ंदो, पर यादि रखजांइ, सज़ा घणे खां घणी हुअणु घुरिजे। जे सज़ा थोरी ॿुधाई त यादि रखजांइ, पहिरीं खां घणो मारींदोसांइ। हैदर, कहिड़ी ॻाल्हि हुई जे तूं ज़ेबो ते हथ खयो? जल्दी ॿुधाए मुंहिंजा दिलबर, जान बची वेंदई। मां थी ॿुधायां अम्मा तव्हांखे, जेको अमीर ऐं ग़रीब जो फ़र्क़ु तव्हां मिटायो आहे, हैदर चाहे थो त उहो फ़र्क़ु मां न मिटायां। ट्रां न कर। किथे ईअं न थिए जो मां वरी ॾंड में हथ विझां ऐं तोखे अॻे जहान पुॼाए छॾियां। हैदर, मम्मा, गुस्ताखी जी माफ़ी। मां अॼु ताईं तव्हांजे फ़ैसिले में न ॻाल्हायो आहे, पर अॼु पोइ अॼु बि चुप रहो। पर अम्मा, अनवर जी ॻाल्हि था ॿुध, का सुठी ॻाल्हि कंदो। न मरियम, हिन नौकर जो को मशवरो मूं ते हुकुम बणिजी नथो सघे। तूं सज़ा ॿुधाए। सज़ा वॾे खां वॾी हुअणु घुरिजे। हैदर, तूं जेको कुझु बि आहीं, मूंखे तुंहिंजो ज़रो बि ख़ौफ़ न आहे। वञ, हिन नौकर जे सदके मां तोखे माफ़ थी कयां। न, ईअं नथो थी सघे। हैदर, हिन दुनिया में माफ़ करण खां बि का वॾी सज़ा कान्हे। तूं हिनखे माफ़ कयो, पर मां हिनखे माफ़ कोन कंदसि। हैदर, शाम थियण खां पहिरीं तूं मुंहिंजी जागीर मां निकिरी वञ।
करे मूंसां हल जेकॾहिं मां हिते न रहंदुसि त हिते तोखे बि रहण न ॾींदुसि तूं पाण घर छॾे अकेलो भटकंदो थी हैदर तूं छा थो सम्झी मां हिते सिखियो आहियां न हैदर न तुंहिंजे ॻाल्हियुनि जो जादू मूं ते हली नथो सघे ओए नौकर चुप करे मुंहिंजे अॻियां हल भले तूं मुंहिंजा टोटा टोटा करे छॾ पर मां अम्मा खे छॾे न वेंदुसि पर मां तोखे वठण आयो आहियां ख़ुदा जो वास्तो थी हैदर मां जे असूलनि सां न टकराए पुट बणिजी अम्मा खां माफ़ी वठ चुप करे ओए मूंसां हल न त मां तोखे मारे छॾींदुसि त तूं मूंखे मार रोज़ रोज़ जा ताना अहिड़ी ज़िंदगी मूंखे नथी खपे मार मूंखे मार तूं हिकु ई दफ़ो मरण थो चाहीं पर मां तोखे हिकु हिकु घड़ी मारींदुसि हिकु हिकु पल मारींदुसि ओए जीअं मां रुलियो आहियां तीअं तोखे बि रोलींदुसि अम्मा जी इते बीर हैदर अॻियां हट न त घोड़ो तुंहिंजे मथां टपाए छॾींदुसि बादल तुंहिंजे घोड़े खे पर लॻल आहिनि जो मुंहिंजे मथां उॾाए हलियो वेंदे तौबा कर मुंहिंजे हथ में मौत ॾिसी पोइ ॿेड़ियूं तो ॻाल्हियूं करी सदके वञा उन तक़दीर तो जंहिं ठा ठा करे छॾी आहे मुंहिंजे अंदर में बदिले जी बाह खे त विसायो वञ बाह त मां तुंहिंजी चङी तरह विसाए थो सघां पर अफ़सोस मूं वटि वक़्तु तमामु घटि आहे मुंहिंजी मां मुंहिंजे पोयां पई अचे मुंहिंजो रस्तो छॾ बादल मुंहिंजे जिस्म जा टोटा टोटा करे पोइ भले वञी सघी थो बाक़ी ईअं वञण कोन ॾींदुसि मां चवां थो मुंहिंजो रस्तो छॾ तुंहिंजे मुक़ाबले जी ख़्वाहिश त मां ज़रूर पूरी कंदुसि इंतज़ार कजां बादल भजी वियो बुज़दिल सलाम रेसाणी वालेकुम अस्सलाम हिन ॻोठ में ऐलान कराई छॾ त जेको हैदर खे वठी ईंदो हुनखे इनाम ॾिनो वेंदो इनाम रखण जी कहिड़ी ज़रूरत आहे मां तूं मूंखे हुकुम कर इहा ख़िदमत मूंखां सवाइ केरु नथो करे सघे तोखे इजाज़त आहे जवान हिकु ॻाल्हि आहे मां हैदर का गजर मूरी कान्हे जो भञी खणी अचबो तूं मां ही ठका ठुकी करणी पवंदी तूं मां ही बर्दाश्त करे सघीं अलाए न मां खे त वक़्तु थी वियो आहे मुए बस हाणे त पुरण जी देर आहे मां हर हाल में हुनखे ॾिसण थी चाहियां अम्मा तव्हां दिलि जाए कयो हैदर जल्दी तव्हांजे कदमनि में किरी ऐं तव्हां खां माफ़ी वठंदो
टोपिया वारा सिंधी टोपिया वारा सिंधी टोपिया वारा सिंधी टोपिया वारा हलण खिलण तुझो सुहिणो लॻे थो पार वॻो तोखे केॾो ठहे थो हलण खिलण तुझो सुहिणो लॻे थो पार वॻो तोखे केॾो ठहे थो पंहिंजे वारनि में तोखे ॾिसां थी पंहिंजे वारनि में तोखे ॾिसां थी ओरे आ कयूं प्यार मुंहिंजा सिंधी टोपिया वारा आ कयूं प्यार मुंहिंजा सिंधी टोपिया वारा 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 चंद तारनि में तोखे ॾिसां थी सिंधु किनारे तोखे ॾिसां थी ओरे आ कयूं प्यार मुंहिंजा सिंधी टोपिया वारा आ कयूं प्यार मुंहिंजा सिंधी टोपिया वारा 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 पटके तुंहिंजे इज़त वधाई अजरक तुंहिंजी सूंह सजाई पटके तुंहिंजे इज़त वधाई अजरक तुंहिंजी सूंह सजाई पंहिंजी अखियुनि में तोखे ॾिसां थी पंहिंजी अखियुनि में तोखे ॾिसां थी ओरे आ कयूं प्यार मुंहिंजा सिंधी टोपिया वारा आ कयूं प्यार मुंहिंजा सिंधी टोपिया वारा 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 प्यार जो मज़ो चखी हाणे मौत जो मज़ो चख हैदर हैदर तू ठीक त आहीं ना मुंहिंजा दिलबर हाँ हाँ मां ठीकु आहियां पर तूं हिते छो आई आहीं दिल खे चैन न पियो अचे तोखे ॻोल्हींदे ॻोल्हींदे तूं वटि पहुती आहियां मूंसां हल मुंहिंजा दिलबर हवेली तो बिना अधूरी आहे हल मुंहिंजा दिलबर मां को रांदी कोन आहियां जंहिंसां तव्हां सभु खेॾो ऐं पंहिंजूं हवेलियूं बि सिंगारियो ना मुंहिंजा दिलबर वंजी चइजां अनूअ जी माउ खे त हैदर हवेली में कदम ज़रूरु रखंदो पर मुजरिम बणिजी न हक़दार बणिजी केरु थो चवे तुंहिंजो हक़ न आहे तूं त हर शइ जो मालिक आहीं हेतिरो दिमाग़ अथई न हर वक़्तु तोखे मार कुट जी लॻल आहे तव्हां था सम्झो त मां टुटी पवंदुसि पर न मां टोड़ींदुसि पंहिंजनि खे त दुश्मन खे वञ हितां हली वञ प्यार करण वारनि खे धिकारबो न आहे हुननि खे त सीने से लाइबो आहे प्यार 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 केर बि मूंसां सचो प्यार नथो करे तव्हां सभु कूड़ था ॻाल्हायो ना मुंहिंजा दिलबर इंसान जंहिंसां प्यार कंदो आहे उन लाइ मरी वेंदो आहे त पोइ वञी मर किथे मुंहिंजे पोयां छो हथ धोई पई आहीं वञा थी हली मुंहिंजा दिलबर पर बादल खां होशियार रहिजां अम्मा बादल के तोखे पकड़ण लाइ हुकम ॾेई छॾियो आहे मां तो तोखे इहो ई ॿुधाइण आयो हुयसि प्यार जी ॻाल्हि त तोखे ॾिसी ज़बान ते अची वई
फ़क़ीर तो उन ॾींहुं मूंखे अहिड़ी दुआ कई जो मूंसां दुश्मनी करण वारो मूंखे मिली वियो। अॼु बि अहिड़ी दुआ कर जो मुंहिंजो दुश्मन मूंखे मिली वञे। वाह मुंहिंजा मौला वाह, तुंहिंजा लख लख शुक्रनि। अॼु दिलि थी चए त तुंहिंजे नाले ते जुले बि विरायां। मैदान में जवान अज मां तोखे केरे तुझे मां जे पेरनि में उछलाईंदुसि। ओए मुंहिंजी मां जे पेरनि में जॾहिं तुंहिंजो लाश किराईंदुसि तॾहिं मुंहिंजी मां खे ख़बर पवंदी त हिन जूअ में को बि जवान नाहे जेको हैदर खे उन जे कदमनि में किराए सघे। त पोइ होशियार थी वञ, तो बि घणा ॾींहं मस्ती कई आहे। ही छा कई चाचा, ही छा कई चाचा? बाबा ही छा थियो बाबा, ही छा थियो? मुंहिंजे हथों कहिड़ो ज़ुल्म थियो बाबा? बाबा बाबा मां पंहिंजे मथों तुझे खून जो लॻल दाग हैदर जे रत सां धोईंदुसि। न न आऊं हैदर वटि कोन वेंदसि। हू मुंहिंजी औलाद आहे, मुंहिंजो पीउ न। मां तूं हिकु दफ़ो नरम दिल सां सोच, तूं हलंदीअ तो हू पाण खे कसूरवार सम्झी तोखां माफ़ी वठंदो। हाँ मां ही सही थी चए, हुनजी ग़लतफ़हमी दूर करणी पवंदी, न तूं कॾहिं बि कोन सुधरंदो ऐं न ई तुंहिंजी अखियुनि जा कोड़ा कॾहिं सुकी सघंदा। हाँ मां तूं ही ज़िद त नहीं मनी। तव्हां ॿिन्हिनि जी इहा मर्ज़ी आहे त पोइ ठीकु आहे। ॾिस हैदर, अम्मा पाण तो वटि हली आई आहे। हाणे ज़िद न कर। मां सां ज़िद करण सुठी ॻाल्हि न आहे। छो अकेलो भटकंदो आहे? अकेला रहण वारो, अकेला सोचण वारो कॾहिं बि सही फ़ैसिलो न करे सघंदो आहे। कुछ तो चल, पत्थर थी कहिड़ी ख़बर? हाणे कावड़ छॾ। तोखे कहिड़ी ख़बर त मां छा हूंदी आहे? पुछ मूंखां। मूंखे मां जो प्यार नसीब न थियो। जे तोखे मां जो प्यार नसीब न थियो त मुंहिंजी मां कड़ियूं लोरियूं ॾेई मथो चुमी मूंखे सीने सां लॻाईंदी रही आहे। पुछ मुंहिंजी मां खां मूं कहिड़ो क़त्ल कयो हो जो मुंहिंजी मां पंहिंजी ममता जी छांव खां परे ॿरंदड़ बाहि में उछला छॾियईं। मरियम पुछ मुंहिंजी मां खां मूं अहिड़ो कहिड़ो वॾो ॾोह कयो हो
जंहिंजी मूंखे एॾी वॾी सज़ा ॾिनी वई। मुंहिंजी माउ खे ॿुधाए मरियम त रईस जो पुटु कीअं मज़दूरनि वांगुरु महिनत कंदो रहियो। हैदर नंढड़नि नंढड़नि हथनि सां कीअं पत्थर जहिड़ी सख़्त ज़मीन खे चीरींदो रहियो, कीअं झूपड़ियुनि में सड़ंदो रहियो। मां तोखे इन करे परे मोकिलियो त तूं नंढपण में ज़िद्दी हूंदे हुए ग़रूर ऐं तकबुर जे करे तूं इंसान खे इंसान न समझंदे हुए दिल ते पत्थर रखी तोखे पाण खां परे मोकिले छॾियो, ये सोचे त तूं इंसान थी मोटंदे। पर मूंखे छा ख़बर हुई त चिंगारी भाई बढ़जी वेंदी। इहो कूड़ आहे मरियम। हीअ चिंगारी कॾहिं बांभण न बणिजे हा जेकॾहिं मुंहिंजो हक़ खसे हिक नौकर जे पुट खे न ॾिनो वञे हा। इहो सोचियो अथई त इहो हक़ हुनखे छो ॾिनो वियो? छो त अनवर जे पीउ तुंहिंजे पीउ जी जान बचाइण लाइ पंहिंजी जान जी कुर्बानी ॾिनी हुई ऐं इहा तुंहिंजे पीउ जी वसियत बि हुई। उनखे माइट ठाहिण जी कहिड़ी ज़रूरत हुई? उन जे बदिले उनखे दौलत जो इनाम ॾिनो वञे हा। जंहिं करे तुंहिंजी नज़रनि में दौलत जी एतिरी अहमियत आहे त मां दुनिया जी सॼी दौलत तुंहिंजे कदमनि ते रखां थी। हुन जे बदिले अनवर जो पीउ मोटाई ॾे। नफ़रतूं इंसान खे अकेलो कंदियूं आहिनि। हैदर मां हिते अकेलो ई ठीकु आहियां। मूंखे हिन झंग जी उस हुन हवेली जी थधी छांव खां सुठी थी लॻे। हिन दुनिया में मुंहिंजो केर बि न आहे। हैदर मां ते रहम खा। त पोइ मां हिकु शर्त ते हलंदुसि। तुंहिंजियूं लख शर्तूं मूंखे क़बूल आहिनि, पर हिकु ॻाल्हि जो ख़्यालु रखजांइ त अनवर मूंखां थार न थिए। त पोइ मुंहिंजी शादी मुंहिंजी पुफीअ जी धीउ सां करायो। मां समझियसि त तूं इंसान बणिजी वेंदे, पर न, तूं त जंगली जानवर आहीं। तूं हिन मासूम जी दिल तोड़ी आहे। हल मरियम। मामी हैदर कोन आयो छा? मां त उन लाइ आई हुयसि। मामी तो त चयो मां हैदर खे वठी ईंदसि। ॿुधाए न मामी हैदर छो कोन आयो? त पोइ मां थी ॿुधायां त हैदर छो न आयो। हैदर हिकु शर्त रखी हो। कर मरियम, बस कर। कहिड़ो शर्त? मरियम खे न रोक मां। अदी तूं खुली ॻाल्हि कर। हैदर ज़ैबू सां शादी करण थो चाहे। छा? असीं सभु कुर्बानी ॾींदासीं त पोइ हैदर हिन घर में ईंदो। त पोइ ठीकु आहे, हैदर हिन घर में ज़रूरु ईंदो। छा? अनवर अगर तू इहो सोची थो त मां हैदर सां शादी कंदसि त इहो कॾहिं नथो थी सघे। हीरो ताज में सुठो लॻंदो आहे मां। मलमल जे पटके में कॾहिं बि कंहिं हीरा न आहिनि विधा मां। मुंहिंजो ताज ऐं हीरो त तूं आहीं। हैदर मुंहिंजो पुटु आहे ऐं हुन जे करे सभु कुझु कुर्बान करे थी सघां, पर अमां ॿिन्हिनि जे प्यार जी कुर्बानी थी सघां। त पोइ असांजे ख़ातिर न तव्हांखे वास्तो आहे मदीने वारी जो। हा कयो, हा कयो। ही छा चई छॾी मरियम? तोखे इहो ज़ुल्म न करणो, न करणो। ना रो मुंहिंजी भेण, ना रो। हैदर पाण तोसां शादी करण लाइ राज़ी थियो आहे। तव्हां ॿई
खुश रहंदो, हैदर खुश रहंदो त असां सब खुश रहंदासीं, खुश रहंदासीं, सब खुश रहंदासीं। मां हैदर ऐं बादल जो झेड़ो थी पियो। बादल जो पीउ मरी वियो ऐं हैदर खे पुलिस वठी वई। छा? अम्मा तू फिकर न कर, हैदर खे जल्द खां जल्द छॾाईंदुसि। समझ में नथो अचे त हैदर जे दिमाग़ में आहे छा। हुन जो कसूर न आहे अम्मा, बस हू पंहिंजी कावड़ ते काबू नथो रखे सघे, पर हाणे हू ठीक थी वेंदो। तव्हां जल्दी वञी हुन सां मुलाक़ात कयो। मां हुन सां मुलाक़ात करण वियसि त हू जेल खां ॿाहिरि न ईंदो। अम्मा दोस्त की बा मां बचा, अम्मा दोस्त की बा मां बचा, अम्मा मरी वियसि, अम्मा मरी वियसि, अम्मा मरी वियसि, अम्मा मरी, अम्मा दोस्त की बा मां बचा, अम्मा दोस्त की बा मां बचा, अम्मा मूंखे दोस्त की बा मां बचा, अम्मा बाबा ही मां जो पिटियल आहे ऐं मां जो पिटियल ईअं ई हूंदो आहे। हिन जी मां वीचारी सदाईं हिन खे ग़लति कमनि खां रोकींदी हुई, पर ही न मुड़ियो ऐं सदाईं जेल में रहंदो आहे। हिन जी मां हिन खे सदाईं पोरियां करे छॾाईंदी, पर हिन ज़ालिम खे ज़रो बि पंहिंजी माउ ते क़यास न आहे। हिन जी माउ वीचारी मरी वई, हिन बदनसीब खे पंहिंजी माउ जो मोह बि नसीब न थियो, तॾहिं त इहो हाल अथसि। इन करे कंहिंखां कंहिंजी माउ रुसे ऐं हिन जहिड़ो को माउ जो बेअदब न हुजे। बाबा जेकॾहिं का माउ पंहिंजे औलाद जो हक़ खसे कंहिं ॿिए खे ॾे ऐं कंहिं ॿिए जे औलाद खे प्यार ॾेई पंहिंजे सीने सां लॻाए ऐं पंहिंजे औलाद खे ठुकराए छॾे, उहा माउ त ज़ालिम हूंदी आहे न बाबा। सिज ओलह खां उभरी सघे थो, कमान मां निकतल तीर वापस अची सघे थो, दरिया उबतो वेही सघे थो, पर का माउ पंहिंजे औलाद लाइ ज़ालिम हुजे इहो नथो थी सघे पुट, इहो नथो थी सघे। इहो थी सघे थो त माउ कंहिं सुठे मक़सद या पंहिंजे औलाद जी भलाईअ लाइ दौलत त छा पर पंहिंजी जान बि कुर्बान करे सघे थी पुट। मां उहा हस्ती आहे। हा पुट, औलाद त ज़ालिम थी सघे थो, पर माउ पीउ औलाद लाइ कॾहिं बि ज़ालिम नथा थी सघनि, कॾहिं बि ज़ालिम नथा थी सघनि पुट। माउ जे अख मां निकतल हिकु ॻोढ़ो पूरो अर्श लोॾे छॾींदो आहे पुट, पूरो अर्श लोॾे छॾींदो आहे। जेकॾहिं कंहिंखे माउ माफ़ न करे त उनखे रब बि माफ़ न कंदो आहे पुट, रब बि माफ़ न कंदो आहे। अम्मा तुझो रोज सजण थी राहूं ॾिसां, तुझो रोज सजण थी राहूं ॾिसां, नथी ॻाल्हि वणे मां कीअं त कयां, तुझो रोज सजण थी राहूं ॾिसां, नथी ॻाल्हि वणे मां कीअं त कयां, तुझो रोज सजण थी राहूं ॾिसां।
नथी ॻाल्हि वणे मां कीअं त कयां तुंहिंजो रोज़ सॼण थी राहूं ॾिसां विसरी वियमि तुंहिंजे हिजर में कारा भेस कयमि सभु हार सिंगार बि विसरी वियमि तुंहिंजे हिजर में कारा भेस कयमि तुंहिंजे कदम बहाने थिया तुझे कदमन ताकुर बहाने थिया नथी ॻाल्हि वणे मां कीअं त कयां तुंहिंजो रोज़ सॼण थी राहूं ॾिसां शाम कया अच पार पंहिंजो तुंहिंजे नाम कया सॼो ॾींहुं बिहा शाम कया अच पार पंहिंजो तुंहिंजे नाम कया सिजल ॾिसे रोयो पवां सिजल ॾिसे पोइ रोयो पवां नथी ॻाल्हि वणे मां कीअं त कयां तुंहिंजो रोज़ सॼण थी राहूं ॾिसां तुंहिंजो रोज़ सॼण थी राहूं ॾिसां नथी ॻाल्हि वणे कीअं त कयां तुंहिंजो रोज़ सॼण थी राहूं ॾिसां तुंहिंजो रोज़ सॼण थी राहूं ॾिसां हैदर तुंहिंजी ज़मानत थी वई आहे पर मां तोखे हिन खां वधीक ख़ुशख़बरी ॿुधाइण थी चाहियां अम्मा तुंहिंजो रिश्तो ज़ेबू सां पको करे छॾियो आहे हाणे हवेली में ख़ुशियूं थींदियूं अनवर खे पंहिंजो भाउ मिली वेंदो अम्मा खे पंहिंजो पुटु ऐं मां ऐं तूं छा कंदीअ ॻाल्हाई छो न थी मरियम चुप छो थी वई आहीं मां झुमरियूं पाईंदसि ख़ुशी कंदसि नचंदसि तोखां वधीक ख़ुशि थींदसि फिक्र तो उन दुश्मन जो आहे जो अञा ताईं मुंहिंजे साम्हूं कोन थो अचे उन जा टुकड़ा टुकड़ा कंदुसि पोइ सभई ॻंढियूं लही वेंदियूं पर हैदर त अॼु ज़माने ते आज़ादु थी वियो जे मुंहिंजे पीउ जे क़ातलुनि खे कानून आज़ादु करे छॾियो त पोइ मुंहिंजो कानून बि मूंखे आज़ादु करे छॾींदो
मुझे पोयां छो अची हथ धोई पई आई वनी मर किथे वनी मर किथे वनी मर किथे खबर बुधी रही केड़ी करू धावेल भी सारा बहुत जेल तोड़े भजी गयो। अच्छा हां यारो पाणार गोठारो बादल पे भजियो ना। अच्छा हां वो भी भजियो वो भी भजियो ना। अम्मा मां तव्हां सभिनी खां माफ़ी घुरण थो चाहियां ऐं मरियम खां पर इहो ॿुधायो त मरियम किथे आहे? मरियम मरियम तो ही छा कई मरियम छा थियो तोखे मरियम छा थियो तोखे? तू चवंदो हुई न त के लाइ कोन बनंदो आहे पर मां तोखे मर तू खुश रही न मरियम न न मूं त तोखां माफ़ी घुरण पे चाही मरियम तो ही छा कयो मरियम तो ही छा कयो न मरियम न मां तोखे कोन मरण ॾींदुसि कोन मरण ॾींदुसि कोन मरण ॾींदुसि तो इहे आहिनि उहे चीज़ा अड़े करियो ख़बर केतिरो माल ॾेई सघो था? सफ़ा गरीब आहियूं साईं सफ़ा साईं सफ़ा गरीब आहीं पोइ ग़रीब खे त हिन जान में जीअण जो हक़ ई कोन्हे को अॼु मां तोखे तुंहिंजी इन अज़ियत वारी ज़िंदगी खां तोखे आज़ाद थो करायां अचे न साईं अरे तू दे हवाल तू भी गरीब आई न साईं मां गरीब ना साईं मां अमीर ही गरीब कोने ही अमीर है तो लिख पांचन माटन दे चिट्ठी लिख ऐं लिखीन त 8 घड़ियों राडो 5 ताकिया बोस की डबल घोड़ो 10 लाख कैश न त तुझो लाश तुझे माइटन के मिलंदो समझी
न त मां तोखे न छॾींदुसि। ॾिस मां पाण जो धाड़ेलनि साम्हूं हुजां, तूं वञ हितां। मां त न वेंदुसि। अनोरा मां तोखे भाउ जे हिसे सां थो चवां, तूं वञ हितां वञ। हा शाबाश वञ वञ उठ शाबाश। खबरदार जो तुंहिंजे ज़िंदगी जो आख़िरी ॾींहुं या करूं। तूं केरु आहीं? तोसां मुंहिंजी दुश्मनी कहिड़ी आहे? अख पट करो। मां रईस सिजाउल खान जो पुटु आहियां, जंहिंखे 20 साल पहिरियां तो क़त्ल कयो। अच्छा त तूं रईस सिजाउल जो पुटु आहीं? त पोइ अॼु तोखे तुंहिंजे पीउ सां मिलाइण लाइ तोखे बि उते ई थो मोकिलियां। खबरदार करूं, अॼु तोखे दुनिया जी का ताक़त मूंखां नथी बचाए सघे। मरण लाइ तयार थी वञ करूं। मां माफ़ी थो घुरां मूंखे हिन धरतीअ जे मज़लूम माण्हुनि ते वॾा ज़ुल्म कया न करूं। अॼु समूरनि ग़रीबनि जे दुखनि जो हिसाब ॾे। किथे आहे तुंहिंजो भाउ ऐं मुंहिंजे पीउ जो कातिल? इहा तुंहिंजी ग़लति सोच आहे। मुंहिंजो भाउ तुंहिंजे पीउ जो कातिल न आहे। तूं सिर्फ़ इहो ॿुधाए त हैदर आहे किथे? हैदर ॾांहुं पहुचण लाइ तोखे मुंहिंजे लाश तां गुज़रणो पवंदो। त पोइ तूं बि हली आ। अनवर बादल तुंहिंजी दुश्मनी मूंसां आई, पोइ तो अनवर जा हथ छो खयूं? मां त तोखे पियो ॻोल्हियां, पर तुंहिंजो भाउ हरू भरू मुंहिंजे साम्हूं अची वियो। बादल तुंहिंजे मुंहिंजे झेड़े में तुंहिंजो पीउ तुंहिंजे हथां मरी वियो। तूं खामखाई मूंसां दुश्मनी थो पाड़ी। जेकर तुंहिंजो इहो ई ज़िद आहे त पोइ मूंखे एतिरी मोहलत ॾे जो मां पंहिंजे माउ खां माफ़ी वठां ऐं उन खां पंहिंजा गुनाह बख़्शरायां। पोइ तूं जिते चवंदे मां उते ईंदुसि ऐं पोइ भली तूं पंहिंजो ज़िद पूरो कजां। माफ़ी त मूं पंहिंजे पीउ खां तोखे पंहिंजे माउ खां कीअं माफ़ी वठणु ॾिनी?
छा करे छॾी यार मूं तोखे मारण न पे चाहियो बादल ही छा करे छॾी बादल ही छा करे छॾी चदड़े यार मुझा नसीब बेड़ा निभा बादल मां बदनसीब मुझो पी मुझ हथों मां अॼु पंहिंजे हथों पास वञड़े नसीबन वारा वञ मां त पंहिंजे पीउ खां चेरे माफ़ी न वठी सघियुसि तूं त पंहिंजी मां खां हिन दुनिया मां माफ़ी वठ अम्मा अम्मा हिकु दफ़ो पंहिंजे सीने सां लॻाए मूंखे इहो चयो त तो मूंखे माफ़ कयो अम्मा न त मां दोज़ख जी बाहि में सड़ी मरी वेंदुसि अम्मा ख़ुदा जे वास्ते दी मूंखे माफ़ कर अम्मा मूंखे माफ़ कर अम्मा छा थियो हैदर अम्मा अम्मा हैदर who this केर आयो आहे अम्मा मरियम जिंदा है अम्मा